सद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। संत सूरदास महाराज की जय। श्री संत रामराव महाराज की जय। श्री संत मानसिंग बाबा की जय। पवन सुत हनुमान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदम्बा देवी की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। हा, भजन बोलेरो कारण श्री प्रल्हाद रामन राठोड हमार काकाजी येनून आज 13 दन वेरेच, तोरे वोर निमित्तेती तेरावीर कार्यक्रम पार पाडे मारोच। तरी ज्यादा न बोलता थोडा टाइम म बोलेर प्रयत्न करूँ। पेली विनंती तोन गजानन। पेली विनंती तोन। पेली विनंती तोन रे गुरु दया करो हमारे। पेली विनंती तोन गजानन। पेली विनंती तोन रे। पेली विनंती तोन रे गुरु दया करो हमारे। आजूबाजूती देवी देवता। देवता पुरत तुम्हारे रे। पेली विनंती तोन रे गुरु दया करो हमारे रे। जो बंदा तोन घेन जगाव। ओरो कारज सारो रे। पेली विनंती तोन रे गुरु दया करो हमारे रे। साईक शास्त्र 18 पुराण। नाम गाओ हरे तारो रे। बापू पेली विनंती तोन रे गुरु दया करो हमारे रे। गुरु ईश्वर सिंह करुणा कर। चरणी म शेष नवायो रे। पेली विनंती तोन रे गुरु दया करो हमारे रे। गुरु ईश्वर सिंह करुणा कर। चरणी म शेष नवायो रे। पेली विनंती तोन रे गुरु दया करो हमारे रे। आजो, आजो, आजो दयाळू। चरणी तोया ईश्वर। बापू शेषनाग। गंगा सरे पर ये जो हमारे पुराए सर। नरमुंड माळा गळे मा धारी। हाते म त्रिशूळ लाए सर। दुर्जन पापी गळे सताव ओरो नाश करे सर। मोहे माया मा फसरो छु हरी। के तेरे भरले सर। हात पकड़ ना झटको मारन तारे चरणे मारा के सर। गुरु ईश्वर सिंह बापूजी के तारे माले सर। बापू अंतकरण शुद्ध को पूरे करे सर। गुरु ईश्वर सिंह बापूजी केरो तारे चरण माले सर। प्रल्हाद काकान ये तीन भाई रे, रावजी रामण राठोड, हये मोटे भाई, वो तीन आणक्या गोवर्धन रामण राठोड, दी नंबरेर भाई, तीन नंबरेर प्रल्हाद रामण राठोड, ये तीसरा नंबरेर रावजी रामण राठोड, येन दी सुपुत्र निरंजन रावजी राठोड आणि काई रंजन रावजी राठोड प्राध्यापक। ओर बादेमा गोवर्धन काकान बंटी गोवर्धन राठोड आणि अमोल गोवर्धन राठोड आणि तिसरे नंबरेरो संजय गोवर्धन राठोड, ये तीन सुपुत्र गोवर्धन काकान। प्रल्हाद काकान पवन प्रल्हादजी राठोड मोटो बेटा, वोती हालकेना पंकज प्रल्हादजी राठोड, और एक छोरी बाई नाम काई, चेतना काई कोण? हाँ, प्रियंका बाई छोरी नाम। अन रावजी काकार छोरी नाम चेतना बाई। म जादा कोनी बोलतो, प्रल्हाद काकारो स्वभाव आसो र। हाँ काका। हाँ, गोवर्धन काकार छोरी सुरमाबाई। मन बोला कमी जादा, हाँ। प्रल्हाद काकारो स्वभाव आसो र, प्रल्हाद काकारोच कोनी तो सारी राठोड परिवारेरो स्वभाव घणो भोळो भाळो र। प्रल्हाद काका बडबड कर, बडबड कर, केनी भला लाग, केनी आचो लाग, केनी भला लाग। पण बडबड कर, पण आचे करता कर ऊ, हाँ। अब जादा कोनी बोलतो, मन जमेनी जादा बोलेन, म बोल सकू नी। शिव शंकर शंभो दयाळ तारे तारे भरोसो। बेटो बंदावन खंडे ममलेसर। शिव शंकर शंभो दयाळ दासे बदया करे। तारे भरोसो। बेटो बंदावन खंडे ममलेसर। दोष अवगुण घणो हमारो। सारे माफ करे सर। जलम जलम रो पाप हमारो सारे भस्म करे सर। मोहे माया मा फसरो छु हरी। मन के तेरे भरले सर। झटको मन तारे चरणे मारा के सर। चतुर्भुज रूप तारो। तोण सुणाय सर। सुंदर तारो प्रभु चक्र फिराय सर। गुरु ईश्वर सिंह बापूजी केरो। तोण सुणाय सर। प्रभु नंदी पर्याय दयाळु डम डम डमरू बजाय सर। हाँ, मन क्या बोलता बोलता चुक जाव, म चुक गो। म उनुर परिवारेर नाम कोनी, आपण रावजी रामन राठोडेर धर्मपत्नी सौ केसरबाई, गोवर्धन काकार काकी नाम सकुबाई आणि प्रल्हाद काकार बाई नाम शोभाबाई। मन जादा भान रेनी मन। हाँ, ये भजने बदल पिसा आजुगा आपण श्रीचंद महाराज ईश्वरनगर उंदुर सामती 51 रुपया सप्रेम भेट, बंटी गोवर्धन राठोड उंदुर सामती 51 रुपया सप्रेम भेट, तरी भेटी बदल धन्यवाद। राठोड परिवारेरो घराणो घणो मोटो छ, सेर नाम ले सकूनी म। हाँ, धावजी बाबा राठोड, नामदेव बाबा राठोड, सुदाम बाबा राठोड, गणपत तुकाराम राठोड, लार तुकाराम दादार परिवार, गेमाजी तुकाराम राठोड, रतन तुकाराम राठोड, आजी गुणाजी तुकाराम राठोड, पुन्हा आंग अमरसिंग दादार परिवार, शंकर अमरसिंग राठोड, हा, ए भजन। ओर बादेम धरमसिंग अमरसिंग राठोड। मारुती बालू पवार, उंदुर सामती 21 रुपया सप्रेम भेट, तरी धन्यवाद। शिवलाल अमरसिंग राठोड, वेगो थोडो। ओर बादेम राम अमरसिंग राठोड, फॉरेस्ट खातार। ओर बादेम रमेश अमरसिंग राठोड। खूब काई मोटो परिवार छ, सेर नाम ले सकुनी म, कृपया माफ करो, कमी ज्यादा वे जाव तो। गुरु ईश्वर सिंह बापूजी केरो, प्रभु नंदी पर्याय। चली जाव मूरती रे जाव कीरती। ए चली जाव मूरती रे जाव कीरती। चली जाव मूरती रे जाव कीरती। चली जाव मूरती रे जाव कीरती। आचो कामनी तने राम। परहितेर कर जो काम। ए संतेरी विरती। चली जाव मूरती रे जाव धर्मे प जरूर विश्वास। वा, वा, वा। तू माता पितारो रे खास। वा, वा, वा। ए मनेमा शांती जगा। चली जाव मूरती रे जाव। धर्मे प जरूर विश्वास। वा, वा, वा। ऊ माता पितारो रे खास। वा, वा। ए मनेमा शांती जगा। चली जाव मूरती रे जाव। छप जाव रूप नेणोमा। वा, वा, वा। आत्मशक्ती नामेर गुणेमा। बोल बाबू, बोल। शिव चरणेर भक्ती। चली जाव मूरती रे जाव। छप जाव रूप नेणोमा। वा भाई वा। आत्मशक्ती नामेर गुणेमा। वा, वा, वा। हे शिव चरणेर भक्ती। चली जाव मूरती रे जाव। कर भक्ती, भक्ती मंगळे। ए कर भक्ती, भक्ती मंगळे। कर भक्ती, भक्ती मंगळे। कर भक्ती, भक्ती मंगळे। पुंडलिक वेगो मोटो भक्त। ए वा, वा, वा। माता पितारी सेवा दन रात। वा, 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 वा। ए देवदासन आयो स्वर्ग। कर भक्ती, भक्ती मंगळे। आओ पुंडलिक वेगो मोटो। माता पितारी सेवा दन रात। वा भाई वा, भाई वा। देव दासन आयो स्वर्गे। भगते मागणे सकते। धर्म भक्ती। भगते मागणे सकते। हाव, भक्ती कीदी दुरोपता माय। ए वा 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 वा। सभामा देवेन बलाय। बोल बाबू बोल। दुर्जन हार गेर। भगते मागणे सकते। धर्म भक्ती। भगते मागणे सकते। आओ, भक्ती कीदी देखो जना बाई। वा भाई वा। देव कपडा दोरो घाई घाई। वा, वा, वा। ए घटी पिसायो जोरे जोरे। भगते मागणे सकते। धर्म भक्ती। भगते मागणे सकते। लाल लाल बोलो रे सेवारे। लाल बोलो रे। लाल लाल बोलो रे सेवारे लाल बोलो रे। सेवारे लाल बोलो रे। सेवारे लाल बोलो रे। लाल लाल बोलो रे सेवारे लाल बोलो रे। सुतेरे सपनेमा बोलो रे। बेटेरे हयालेमा बोलो रे। लाल लाल बोलो रे सेवारे लाल बोलो रे। खाते पीते बोलो रे। सेवारे लाल बोलो रे। लाल लाल बोलो रे सेवारे लाल बोलो रे। खाते पीते बोलो रे। सेवारे लाल बोलो रे। लाल लाल बोलो रे सेवारे लाल बोलो रे। लाल लाल।